कार से बांध यार दुआ दी बना रहे हैं। थोड़ा पीछे थे या मुकल्लिबल कुलूब मुसब्बित कुलूबना अला दीनिक या मुसब्बित कुलूब सब्बित कुलूबना अला तआतिक रब्बना आतिना फिद दुनिया हसना व फिल आखिरति हसना व क़िना अज़ाबन्नार रब्बना हब लना मिन अज़वाजिना व ذرياتنا قرة أعين वजअलना लिलमुत्तक़ीना इमामा रब्बना ला तुआखिज़ना इन नसीना अव अख़्ताअना रब्बना व ला तहमिल अलैना इसरन कमा हमलतहु अला الذين من قبلنا ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به واعف عنا واغفر لنا وارحمنا ربنا وانصرنا على القوم الكافرين ربنا تقبل منا انك انت السميع العليم وتب علينا انك انت التواب الرحيم صلى الله تعالى على خير خلقه محمد وعلى اله وصحبه اجمعين